जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया हो, स्वस्थ हो और मस्त हो संगवारी हो। और जो भी नया आए हो वीडियो में, ते मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और वीडियो लाइक शेयर कर दूहू और वीडियो ल पूरा एंड तक भी देखे करो संगवारी हो, काबर वीडियो बनाए बर बहुत मेहनत लगथे। जे वीडियो बनाथे उही मन ला पता है, है ना। आज 3 दिन बाद में नहा हूँ संगवारी हो, काबर कि मोर हाथ पैर में सूजन रिहिस हवे, ते मन ह तो अभी गेच नहीं है, हल्का हल्का हवे, जो पूरा ठीक नहीं होए। और नहाए नहीं रहे हूँ, त पूजा उजा भी नहीं करे रहे हूँ, त नहाए हूँ आज, त पूजा पाठ करे हूँ संगवारी हो, आप मन ला दिखाहूँ। ये दे चांद सूरज के पूजा करे बर आगे हूँ मैं हा। मोर माँ हा किहिस हवे कि डिलीवरी वाली मन ला चांद सूरज के पूजा करना जरूरी रथे करके। अब आज नहाए हस त कर ले बेटी किहिस हवे, त मैं पूजा करत हूँ, हूम देत हूँ मैं हा। एत में नारियल फोड़त हूँ संगवारी हो, एक के बेर में फोड़े हूँ, वाहक कर फेंका गे, तेल मोर भतीजिन बिन के लात हे। पूजा कर डरे हूँ, मोर लइका रोथे, मैं जात हूँ। जाए कर रिच्छिन माता, वो मुहाटी के पाँव पर के आबे, त लइका कर जाबे, नरियल मड़ा दे। ये रिच्छिन माता के मैं पाँव परे बर आ गे हूँ संगवारी हो। रिच्छिन माता मतलब हमर मइके म काली माता, रिच्छिन माता कथन। आ ये दे तुलसी चौरा हवे, जेम शंकर भगवान भी हे, ओकरो पाँव परत हूँ मैं हा। मोर लइका रोथे, अब मैं जात हूँ। आज मैं नहा हूँ संगवारी हो, साथ में मोर बेबी ल भी नहलाए हन अउ मुंडन भी करे हन। ये दे एकर बाल बहुत घना रहिस संगवारी हो, अउ हाथ पैर में भी हवे बहुत, अउ लंबा लंबा हवे। ये दे अभी सोए हे मोर बेबी ह, सोए हे त देखव कतना मासूम दिखत हे, मस्त। बिहाव गीत गा कहाँ से? हाँ, मोर दादी ला, मोर बेबी ला देखाए लाने हूँ। ये दो देख। हाँ, दे। राजा घुमटिया सेठ, सेठ, राजा घुमटिया सेठ मलवाही हो। जीवे खाबे बूढ़ा डोकरा होबे घुमटिया राजा बन। बने जोर से कबे त आशीर्वाद ला होती सुनी। राजा सेठ मड़वारी होबे, गौंटिया होबे पांच गांव के। हाँ, अचला चल होय तोर धन ह। शादी गाना गाए का करिस ते मोर बाबू, अरे, ले तो एक ठन सुना दे दादी। हाँ, बिहाव के ला। सुरसा करत हूँ। हाँ। ले मैं कर बैठे हूँ, हैं? घूमे नदिया कछार। हाँ। कहाँ गे गा मोहना, मोहना, मोर बड़ा हाल होगे गा। खोजे या मरैया या नदिया कछार। कहाँ गे गा मन मोहना, मोर बड़ा हाल होगे ना। नहीं बने यार। पहले उसने गाए वो हाँ। बिहाव गीत ला। बतिया जा तो बाबा। गीतिया। गीत ला सुनता है ना। हाँ। अब एको ठन हाना बता दो। सारवा भुला गे। भुला गे? का? ना भुला गे सब ह। आ कहे वाला वो दादल बसे ददेल वाला कैसे? दादल बसे ददेल में अउ सेसन बरसे शीश। किया करो रे भाई तो पेटन में राखत हूँ रीस। उसने कहा है? मैं कहा, वो नहीं जाने। रीस में राखस तो उसने कहा सो? ये कहीं गोठ के ही में। हाँ, बाबा नहीं माने था। हाँ, कोकर नहीं कहा दादा, मार डर। तोर बाबा मार डरतिस। एकर अब्बड़ झन भाई बहिनी रही, तोर भाई बहिनी के नाम बता दे तो। मोर भाई, बड़े भाई के नाम हीरऊ। हाँ। मंझला भाई के नाम हीरालाल। छोटे भाई के नाम सुखलाल। हाँ। बहिनी के नाम हिरौंदी। हाँ। ओकर पाट के बहिनी के नाम हिरमौतीन। ओकर पाट के बहिनी के नाम हिरमत। हाँ। ओकर पाट के बहिनी के नाम हीरो। ओकर पाट के बहिनी के नाम हीराबाई। देखे संगवारी हो, एकर सब भाई बहिनी के नाम सबसे हीरा हीरा वाला से नाम चालू है यहाँ से ना। हाँ, हाँ, हाँ। तुमन सब्बो मिला के भाई बहिनी रहे हो? हमन चार भाई हाँ। अउ पांच बहिनी। हाँ। हमर दाई पैदा करे हे। हाँ। तो एक भाई बीत गे। हाँ। अउ तीन भाई अउ पांच बहिनी ह हमन जिए खाए हन। अउ सब भगवान घर चले गे। एक झन हीरा बाई ह जियत हे। हाँ, हमर दादी के नाम है संगवारी हो हीरा बाई। न वो? हाँ, वो जियत हे। अउ हमर दादी के मजेदार गोठ सुने बर होही त मोर चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहू संगवारी हो। त आज के वीडियो में बस अतने बस, मिलथन अगले वीडियो में संगवारी हो, बाय बाय।